हैप्पी न्यू ईयर 2024 आवे वाला 2024 बिहान से के सबके एकदम बहुत बहुत सारा शुभकामना। आज हमने बीरगंज से लेके झबरा आमोदेही दर्शन केला निकल गइल बानी सन, काहे कि बिहान हमनी के ऑफिस में काम बाटे। भोरे भोरे के टाइम सब जना रेडी हो रहल बा। हमर बेटा और हमर बेटी नाश्ता थोड़ा सा खा रहल बा लोग। लइका बा लोग ना खाई लोग तो भूख लाग जाई, चिचियाए लागी लोग, वैसे खाना खा रहल बा लोग। यहाँ सब सामान रेडी हो गए, सबके निकल रहल बा लोग। ई है हमर धर्मपत्नी निकल चुकल बाड़ी हमरा ला टोपी लेके कि ठंडा लागी कह के। यहाँ हमर माई सामान लेके बाहर निकल गईली। पीछे से हमर मेहरारू, ओकरा पीछे हमर ननकी बेटी बड़ा खुशी के साथ उनकर मम्मी बाहर निकल गई बाड़ी लोग। अब हमने घूमे जा रहल बानी सन। पैसा के जरूरी पड़ी, एटीएम में आके एटीएम से थोड़ा सा पैसा निकाल के आगे बढ़नी सन। ननकी पशुपतिनाथ मंदिर आ गए। सुंदर बीरगंज के योजना के तहत एकर विकास हो रहल बा धमाधम। यहाँ हमने के देख सक रहल बानी सन। हमने के अपन भोलेनाथ के यहाँ मूर्ति भी यहाँ आ चुकल बाटे। भोलेनाथ के दर्शन हो जाओ। जय भोलेनाथ। भोलेनाथ के दर्शन करके आगाड़ी परवानीपुर के ओर बढ़ते हुए बीरगंज में फेमस हमने के आँखा अस्पताल क्रॉस कर रहल बानी सन। आगे बढ़ते हुए हमनी के 25 किलोमीटर मात्र जाए के बा। आगे बढ़ते हुए हमनी के जीतपुर से पहले गड़ी माई दर्शन हो गल। जय गड़ी माता के दर्शन करके हमने आगाड़ी अब आमोदेही माता के मंदिर में पुग रहल बानी सन, पुग गइल बानी सन। खुशी के साथ ई हमर बेटी जंगल में घूमे आयल के खुशी देखी और ई ननकी गाय के छोटी मम्मी जौन की हमर अपन गाय है बड़ा खुशी के साथ घूमे आयल बानी सन। चलिए अपने लोग के दिखा दी। हमनी के यहाँ के खास में उपजनी होला यहाँ बेसी सुरती देख के लागत राई के साग, लेकिन राई के साग मत समझी, काहे कि खा लेम तो राई के साग खानी ई जल्दी ना पची, फिर अपने हालत खराब हो जाई। तो अपने लोग भी देख ली कैसन होला सुरती के पत्ता आ सुरती के खेती। ई एरिया में आके कबो साक्षात देख सकतानी। झबरा ठाव के नाम बाटे। अब देखी सबके वो मंदिर दर्शन करे जा रहल बा लोग। सुई हिंदू कल्चर के हिसाब से मंदिर जाए से पहले चाहे लइका हो या बुढ़वा चप्पल खोलही के पड़ी। चप्पल खोल के हमर बेटी आगे मंदिर के ओर बढ़ रहल बाड़ी। मंदिर में दर्शन करके सबके माई भाभी हमर अपन गाय हमर मेहरारू निकल गइल बाटे लोग। अब हेने कारी हमनी के अब पिकनिक में का खाई जाओ कह के यहाँ प्लान बन के आइल बा। अब खाना पीना के व्यवस्था कर रहल बानी सन। बच्चा बच्ची अपन सामान चेक कर रहल बा लोग, देख रहल बा लोग। मम्मी लकड़ी खोज रहल बाड़ी। हमर बेटा के कुछ नहीं के मिलत तो चप्पल से खेल रहल बा, अपन दीदी के चप्पल से ही खेलेला। अब हेने करी आगे बारे में बहुत सारा मेहनत हो रहल बा मम्मी के हाथ से, काहे कि शीत बाटे, सारा लकड़ी बिजल बा। काफ़ी ज़्यादा मेहनत के बाद आगी जल गल। आगी जलला के बाद हमनी के घर से बादाम लेके गई रहनी सन। बादाम भूज के खाए के प्लान रहलक। बादाम यहाँ भुजा रहल बा। तब तक ले हमनी के हेने कारी पपीता छील रहल बानी सन। पपीता घर से लेके आई रहनी सन। पपीता एने कारी ना मिली, अपने भी घूमे आएम तो ले ले आएम। बेटी यहाँ डायरेक्शन दे दिया मम्मी के वीडियो ला। डायरेक्शन में फेल होते हुए मम्मी पिटा रहल बाड़ी। मम्मी के फिलहाल अकेले तक ले घुमा के मार रहल बाटे लोग। अब यहाँ सलाद कटा रहल बा, हमनी खाए जा रहल बानी सन। अपन लेके आई रहनी सन, बनैनी सन। उ खाना पीना हो गल। अब यहाँ भाड़ा बर्तन मज के रेडी करके अब हमने निकल रहल बानी सन। अब रिलेटिव के एगो घरे आइल बानी सन। यहाँ हमर बेटा बकरी देख के बकरी के साग खिया रहल बा।